असलामकुम अच्छा अॼु असां पढ़ंदासीं केमिकल बॉन्डिंग ठीकु आहे मां तव्हांजो मिथ सॉरी केमिस्ट्री जो बुक खणी करे चेक कयो हुयो हुन में ऑलरेडी तव्हांजा मुंहिंजे जॾहिं खां मां पढ़ाइणु शुरू कयो काफ़ी टॉपिक्स तव्हांजा कवर थियल हुया ऐं उते तव्हांजो सर्फेस नॉलेज चेक कंदा आहिनि तमामु घणो डीप में न वेंदा आहिनि सिर्फ़ु ॾिसंदा आहिनि त इन्हनि खे इन्हनि शयुनि जी ख़बर आहे या न हाणे केमिकल बॉन्डिंग इहा हूंदी आहे सभिनि खां पहिरियों त ॿ साइंटिस्ट हुया हिकिड़ो हुयो जर्मनी जो हुयो हे जर्मन साइंटिस्ट हुयो ठीकु आहे ऐं ॿियो जी एन ल्यूस हे यू जो अमेरिका जो हुयो इन्हनि ॿिन्हिनि उणवीह सौ में जेको केमिकल बॉन्डिंग ते रिसर्च कई उन टाइप्स ॿुधायूं इन्हनि चयो केमिकल बॉन्डिंग ॿिनि क़िस्मनि जी हूंदी आहे आयोनिक बॉन्डिंग कोवेलेंट बॉन्डिंग हाणे ॿई तव्हांखे मां डिटेल में सम्झायां थो ही तव्हां लाइ बिल्कुलु आसान थी वेंदो हाणे केमिकल बॉन्डिंग छा हूंदी आहे तव्हां पंहिंजी आम ज़िंदगी में तव्हां नज़र फेराईंदव त तव्हांखे खोड़ सारियूं शयूं मिलंदियूं जेके कंपाउंड्स ते मुश्तमिल हूंदियूं आहिनि हाणे कंपाउंड्स तव्हांखे मां घोटे करे पीआरे आहियां ऐं तव्हांखे डिटेल में सम्झायो आहे त जॾहिं बि ॿिनि क़िस्मनि जा आइटम मिलंदा आहिनि उहे कंपाउंड हाणे असां नज, असां जेको नज़र दोड़ाईंदासीं असांखे पंहिंजे नज़दीक एच टू मिलंदो पाणी लूण असांजे हर घर में इस्तेमालु थींदो आहे सोडियम क्लोराइड सोडियम ऐं क्लोरीन जे आइटम ते मुश्तमिल हूंदो आहे कार्बन डाइओक्साइड असांजे माहौल में मौजूदु आहे असां घरनि में जेका गैस ॿारींदा आहियूं हिन जी जेको फार्मुलो आहे सी एच फोर मीथेन गैस कार्बान ऐं हाइड्रोजन जा चारि आइटम मिली करे इहो ठाहींदा आहिनि सो तव्हां इहे ॾिसंदो हाणे इहे सभु मुरक़ब आहिनि मुरकब तव्हां पढ़ी आया आहियो कंपाउंड यानी की जेके ॿिनि या टिनि या चइनि क़िस्मनि जो यानी ॿ या ॿिनि खां वधीक आइटमनि मोटायल हुजनि जीअं हिन में कार्बान ऐं हाइड्रोजन आहे हिन में कार्बान ऐं ऑक्सीजन आहे हिन में सोडियम ऐं क्लोरीन आहे हिन में हाइड्रोजन ऐं ऑक्सीजन आहे उन्हनि खे कंपाउंड चइबो आहे पोइ उन्हनि उन ते दरियाफ़्त कयो त इहे जेके हिननि जी पाण में बॉन्डिंग आहे ईअं सम्झो जेका ही रिश्तेदारी थियल आहे या जेको इहे इश्तराक आहे या हिन जी जेको पाण में कॉम्बिनेशन आहे या मिलण आहे इहो ॿिनि क़िस्मनि जो हूंदो आहे या, या त उहे आयोनिक बॉन्ड ठाहींदा आहिनि या वरी कोविलेंट बॉन्ड ठाहींदा आहिनि ठीकु आहे सो हाणे सभिनि खां पहिरियों आयोनिक बॉन्ड पढ़ंदा त आयोक बॉन्ड छा हूंदो आहे हाणे पोइ हिते जेकॾहिं तव्हां मुंहिंजा लेक्चर प्रोपर्ली ॾिसी आया हूंदा शयुनि खे सम्झी आया हूंदो त पोइ तव्हांखे समुझण में आसानी थींदी पोइ हिते जेके मुंहिंजा लेक्चर हुया जेको आहे सो ख़ासि तौर ते वेलेंसी जे बारे में ऐं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगुरेशन जे बारे में इलेक्ट्रॉन जी विरासत थोरो जेके हुनखे मां रिपीट करे वञा तव्हांखे मां ॿुधायो त जेको आहे हर एटम जे अंदरु टेंडेंसी हूंदी आहे त उहो पंहिंजी वैलेंस शेल ॿाहिरियों शेल पूरो करण कोशिश कर जी कोशिशि कंदो आहे जीअं हाणे सोडियम खे असां ॾिसूं त सोडियम यारहें नंबर ते आहे ऐं हिन जो एटामिक मास टेवीह आहे ठीकु आहे सो असां हिन जो जेकॾहिं जेको आहे सो एटम ठाहियूं त हिन जे अंदरु प्रोटॉन घणा हूंदा ऐं न्यूट्रॉन घणा हूंदा ॿारहं हूंदा तॾहिं इहो टेवीह थींदो हाणे प्रोटान यारहं आहिनि त इलेक्ट्रॉन घणा थींदा यारहं ऐं तव्हांखे मां पढ़ायांव त पहिरें पहिरें शेल में सिर्फ़ु ॿ इलेक्ट्रॉन ईंदा आहिनि के शेल आहे वरी ॿियो जेको एल शेल हूंदो आहे हुन जे अंदरि अठ इलेक्ट्रॉन ईंदा आहिनि हे अठ इलेक्ट्रॉन अची विया ॿ ऐं अठ घणा थी विया ॾह पर हिन जे अंदरि त यारहं इलेक्ट्रॉन आहिनि सो हिकिड़ो इलेक्ट्रॉन हिन जे अंदरि ॿाहिरियों ईंदो ठीकु आहे हाणे तव्हांखे इहा बि ख़बर आहे तव्हांखे सम्झायमि त हिन को बि हिकिड़ो ॾियणो इलेक्ट्रॉन पंहिंजो न ॾींदो छो जो हिनखे ॿाहिरियों शेल पूरो करण जे लाइ सत ॿिया इलेक्ट्रॉन खपनि था ठीकु आहे सो तव्हां इनखे हिकु न ॾींदो सॉरी सत इनखे इलेक्ट्रॉन कोई बि न ॾींदो ही हिकिड़ो पंहिंजो इलेक्ट्रॉन लूज़ करे छॾिदो आहे उते वरी असां जेकॾहिं क्लोरीन खणूं था त क्लोरीन जेको आहे सो हुनजो एटामिक नंबर आहे सत्रहं ठीकु आहे ऐं एटामिक मास ॻाल्हि ॿ चोटीह या पंटीह कंफर्म नाहे छो जो हिते असांजो हली इहो कंसर्न न आहे त एटामिक मास छा आहे सॼो इलेक्ट्रॉन सां असांजो कंसर्न आहे सो, सान सो फ़िलहालु हुन ते ग़ौरु कयूं था हे कंफर्म न ॾिसी वठिजे प्रोटान जेके आहिनि इहे इहे किथे ॾिसंदो इहे तव्हांखे पीराडिक टेबल मां मिली वेंदा ठीकु आहे टेबल पाण कंप्लीट पढ़ंदासीं अलॻि सां सो हाणे इन जे अंदरि सत्रहं प्रोटॉन हूंदा ऐं न्यूट्रॉन मिसाल जेकॾहिं चोटीह आहे त सतरहां हूंदसि पंटीह आहे त हिते अरड़हं हूंदसि ठीकु आहे सो प्रोटान ऐं इलेक्ट्रॉन हमेशह बराबरि हूंदा आहिनि प्रोटान सतरा आहिनि त इलेक्ट्रॉन बि सत्रहं पहिरें में ॿिए में अठ घणा थी विया ॿ अठ ॾह ठीक आहे ऐं टे में घणा बाक़ी बचंदा सत बचंदा ऐं ॿ चारि छह ऐं हे ठीकु आहे हाणे हिनखे पंहिंजो ॿाहिरियों शैल पूरो करण जे लाइ सिर्फ़ु हिकड़े इलेक्ट्रॉन जी ज़रूरत आहे हिनखे सत ज़ाहिरी ॻाल्हि आहे सत हिन खे त न ॾींदो न सो इन करे इहे हिकिड़ो लूज़ करे छॾींदो यानी की इतां ख़तमु थी वेंदो इहो अची वेंदो हेॾे हाणे छो जो करे तव्हांखे मां इहो बि डिटेल में पढ़ायो आहियां त हाणे सत्रहं प्रोटान हुया यानी की प्लस चार्ज हुई प्रोटान जे मथां कहिड़ी चार्ज हूंदी आहे प्लस ऐं इलेक्ट्रॉन जे मथां माइनस सत्रहं इलेक्ट्रॉन हुया सो प्रोटॉन ऐं सत्रहं यानी की जेकर मेथ में तव्हां पढ़ी आयो प्लस सतरहां ऐं माइनस सत्रहं इहे हिक ॿिए खे कैंसिल करे छॾंदा सो so, एटम जी का बि चार्ज न हूंदी आहे हाणे जीअं हिकिड़ो हिन ॾे वधी आयो त हाणे हिन ॾिए छा थियो प्लस जा त सतरहां हुआ यानी की प्रोटान सतरहां पर माइनस जा अरिड़हं थी विया यानी की इलेक्ट्रॉन वधी आहे सो so, सत्रहं सत्रहं खां कटिजी वेंदो बाक़ी माइनस हिकु बचंदो यानी की उहे ॾिसूं त जेकॾहिं प्रोटान प्लस ऐं माइनस चार्ज हिक ॿिए खे कैंसिल करे त सिर्फ़ु हिकिड़ी चार्ज हिन जे मथां वधारे बचंदी ऐं हिन जे अंदरि जेकॾहिं ॾिसूं त पहिरियों यारहं प्रोटान हुया यानी की प्लस जा यारहं ऐं अहिड़े तरीक़े सां माइनस जा यारहां यानी की यारहां इलेक्ट्रॉन हुआ या। हिकिड़ो हितां हली वियो त हाणे माइनस जा ॾह थी विया सो प्लस जी चार्ज वधी वई सो कटे सटे हिन ते प्लस जो वन बची वेंदो माइनस जूं ॾह चार्जूं प्लस ॾहनि सां कैंसिल थी वेंदियूं बाक़ी हिकिड़ी चार्ज वधी वे वेंदी सो हाणे जॾहिं पंहिंजो हिकिड़ो इलेक्ट्रॉन लूज़ करे छॾंदो त हाणे सोडियम आइन ठही वेंदो आइन जो मतिलबु आहे प्लस वन जंहिंजे मथां प्लस या माइनस चार्ज हुजे उहा आइन हूंदो आहे हाणे पहिरियों सोडियम जो एटम हुयो हाणे सोडियम जो आइन ठही वियो हेॾे क्लोरीन जो पहिरियों आइटम हुयो हाणे क्लोरीन जो छा ठही वियो आइन माइनस वन चार्ज अची वई छो जो हिकिड़ो इलेक्ट्रॉन वधी वियो हिन वटि ठीकु आहे हाणे इन्हनि ॿिन्हिनि जे विच में जेका बॉन्डिंग ठही यानी की हिननि जी जेकी पाण में रिश्तेदारी थी उहा छा थी वई उहा थी वई आयोनिक बॉन्डिंग छो जो आइन्स ठही आहे उहे पाण में मिली आहे ऐं इहा जेका बॉन्डिंग हूंदी आहे इहा तमामु स्ट्रॉन्ग हूंदी आहे आयोनिक बांड्ड ठीकु आहे हाणे इन चइबो आहे आयोनिक यानी की जंहिंमें सिम्पली जेकॾहिं तव्हांखे चवंदा आयुनिक बांड चवंदो आहे जंहिं में हिकिड़ो आइटम इलेक्ट्रॉन लूज़ करे ऐं ॿियो आइटम इलेक्ट्रॉन गेन करे यानी की हितां जेको हे इलेक्ट्रॉन हिन जो हिन सां वास्तो ख़तमु थी वियो इहो कंप्लीटली हिन ॾे अची वियो जॾहिं हिकिड़ो आइटम इलेक्ट्रॉन लूज़ करे हिकु इलेक्ट्रॉन ॿ या टे उहा अलॻि ॻाल्हि आहे पर इलेक्ट्रॉन लूज़ करे ऐं ॿियो उन कंप्लीटली उन इलेक्ट्रॉन खे पंहिंजो करे वठे जीअं छोकिरी जी शादी थी वेंदी आहे घर मां ख़तमु आहे उहो हिन घर में हली आई हाणे हे हिन जो घरु आहे सो करे हिननि खे छा चइबो आहे आयन्स ठही वेंदा आहिनि ऐं इन्हनि जी जेका बॉन्डिंग हूंदी आहे पाण में जेका पाण में इन्हनि जी तालुकदारी हूंदी आहे रिश्तेदारी हूंदी आहे उनखे छा चयो वेंदो आहे आयनिक बॉन्डिंग चयो वेंदो आहे ठीकु आहे ईअं तव्हांखे पंहिंजी अमली ज़िंदगी में खोड़ सारा मिसाल मिलंदा